राम राम रे सारे छोटे बड्डा ने, सारी बाहण बेटियां ने, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक भाई बहुत शिक्षाप्रद भाई साची बात लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो एक जमींदार था भाई, बहुत पुराणी बात है, किसे बाहण ने बताई है भाई अपने घर की ये बात। तो जो जिस बाहण ने बताई है, उस बाहण की वा दादस थी। तो नू कह थी, मेरी दादस इसी लुगाई थी के उसकी चाल्या करदी घर में, ना तो वा कदे भाई मेरा दादसरे तै डरी, और आप करया करदी सारा लेणा देणा, सब कुछ आप करया करदी। तो मेरी सासू ब्याही आई जब, मेरी सासू थी घणी शरीफ लुगाई, और सुसरा भी मेरा शरीफ था। तो मेरे सुसरे थे दो भाई, तो जो बड्डा भाई था मेरे सुसरे का, वो तेज पड़े था, उसकी घरआली भी तेज पड़े थी। तो वह तो भाई अपनी माँ की देख के ना, अक या तो भाई कोनी मानदी किसे की भी, और अपने हिसाब तै चालै है। तो परिवार में भाई सबकी चालनी चाहिए। तो वह तो भाई सही और गलत भाई सारी चलाया करदी अपनी। तो उनकी तो भाई बनी नहीं, बड्ड्यां की तो, वो बड्डे तो तोले हो गए न्यारे। तो बोल्या मेरी सासू और मेरा सुसरा म्ह रह गए उनके, सासू सुसरियां के। तो अपना जमींदारा करें थे, आच्छी म्हैस राख्या करदे चार पाँच। तो दूध धार का वा सारा आप करया करदी। मेरी सासू मेरा सुसरा सारा भाई घर का काम करदे। और जो दादसरा था, वो भी जमा बढ़िया आदमी था, घणा बढ़िया था। तो उसने भी बेरा था कि या जमा तेरह ताली है मेरे घर आली। तो उसकी दादसरे की, दादस की कदे बनी कोनी। क्यों, वा तो भाई पूर्व पश्चिम हो गए तो कुकर बनेगी। तो वो घणा बढ़िया था, वा भाई तेरह ताली थी, किसे की मानै नहीं थी, किसे हो गेल लड़ाई मचाया करदी। और घर का भाई सारा धरा ढकी, सारा लेणा देणा खुद करया करदी, ना अपना भेद दिया करदी। तो उसका एक बेटी थी, तो वा बेटी भी ब्याह दी। तो बेटी ब्याह राखी थी भाई अच्छा ठाडा घर में। वो बेटी का घर आला भाई अच्छा बड़ा अफसर लाग रहा था। तो उस लुगाई ना भाई बेटियां की कोई मेर नहीं थी। तो जितना भी भाई जोड़ दी, सब किमे हाथ में था उसका, तो सारा वा भाई बेटी का धका देंदी। तो इसी सी लुगाई बहुत सै बेबे, नू कह है नी, पहले की लुगाई इसी थी, इसी थी। तो पहले भी भतेरी इसी थी लुगाई, जो भाई कोनी डरया करदी। एक आधी तो चाहे कुछ कर लेंदे, एक आधी तो लुगाई इतनी भाई ऊत होया करदी, ईब भी कोनी पावै, इस जमाना में भी नहीं पावै, इसी इसी ऊत लुगाई होया करदी पहले भी। सच में, हमने देखे होड़ी है भाई इसी ऊत लुगाई। तो वा के करया करदी भाई, दिन रात बेटे बहू काम करदे, उसका घर आला भी करदा, और वा करदी बस धरा ढकी, ना उसने कदे काम करया, बस उसने भाई पीस्यां का लेण देण, सुथरा जुगाड़ था, ठीक था काम। फिर सारा भाई फसल की जो भी भाई कमाई थी, म्हैसां का जो घी घ्या बेच्या करदी, पहले दूध दाध बेच्या नहीं करदे, तो सारा अपना धोरै राख्या करदी। खल बिंदोले मंगा लेंदी, उनके दे देंदी, बाकी किसे ने भाई कुछ नहीं बेड़्या करदी वा, मांग्या तै भी। तो उसका भाई घर आला भी मांगदा तमाखू तमूखू खातर, तो वा मुश्किल मुश्किल तै दिया करदी काढ़ के ना, पेंशन पुंशन जब थी नहीं। तो एक बार नू कह थी मेरा दादसरे ना वा भाई लड़ भिड़ के ना और दबा भी दी थी। अक ऊत रांड किसे ने भी कोन बसण देंदी, ना बेटे बहुआं ने बसण देंदी, ना पड़ोसियां ने बसण देंदी, और ना मन्ने बसण देंदी। या तो आच्छी भाई उसर सिंडी होई, आच्छी बड़ी भाई या तो घर में। तो कद लग भाई माणस समाई करे, तो शरीफ तो था घणा बेचारा का, फिर एक दिन घणा छो उठ गया, तो उसने वहाँ मार के ना उसका भाई दो चार थप्पड़ चट्टू और दबा दी भाई घर तै। पीर पहुँच गई, पीर में जाके ना भी उसने तो भाई वहीं खेडे करे। पीर में भी नू सोचा, आड़ै भी पीर का भी सब किमे भाई मेरे हाथ में हो, ओड़ै भाई पीर में पीर के हिसाब तै चालेगा। तो देख्या उसने, हाँ, आड़ै तो तेरी दाल कोनी गलै। अर जिसने भी कर ली चौधर, अर जिसने कर लिया लेणा देणा, हाथ में पीसा अर वा काम करणा नहीं, तो उसका क्या न जी लागे था ओड़ै। तो अपने दो चार महीने रह के ना, अर आगी, अर वा जब जा रही थी, तो उनका जमा सुथरा काम चाल पड़्या भाई, वो उनका सुसरा लेणा देणा करण लाग गया। अर भाई उनने बेटे बहुआं ने सुथरी ढाल टाइम पे भाई सब किमे मिलण लाग गया। तो फिर वा क्या ना टकै थी घणे दिन, आ गई आपोए, आके ना अपना बोली, अक इब का मार के दिखाइए तू मेरा। जब तो मार दिया था, माफी तो कड़ै मांगे थी वा। इसी सी माफी नहीं मांग्या करदी। तो आंदे फिर लड़न लाग गई, अपना घर आला गेल्लै, अपने बेटे बहुआं गेल्लै, उसकी किसे गेल्लै भी नहीं बण्या करदी। तो के कहे भाई हो, अर क्यूकर भाई काढ़े बार बार। तो कुछ नहीं बोले, अपना आंदे फिर खोस लिया उसने, तो सब किमे मेरा हाथ में होना चाहिए। अर बेटी आवे, इतना सारा जोड़ ले, इतना बेटी आवे जितने उस पर जुड़े, अर बेटी का लाई आग नहीं लागे, अर आंदे सब किमे भाई बेटी ने दे दे, लुकमा देवे, अर वो भी संदक नहीं। तो इसी सी लुगाई इब भी है वे, हम तो नू कहा बेबे, नू कहा करे हैं, अके बाँच नहीं करे, खांच कर ले, इसी सी लुगाई है इब भी। बेटी का चाहे दलिया लग भरया हो, अर बेटे बहू चाहे भाई एक एक पीसे न तरसदे हो, फिर भी बेटी का दकाए जांगी, दकाए जांगी लुकमा। अर फिर बेटे बहुआं ने नू कहेंगी, "के दे दिया छोरी तै, के दे दिया तमने, के कर दिया?" तो ये उलाने न्यारे रह जा हैं, खुद भाई सारा घर की लेना देना करे हैं, अर जितना जी में आवे इतना देवे हैं। क्यों इब सरकार भी देवे भाई 3000 रुपये, हट्टी कट्टी है उनका, जिनका भाई कोई हारी बीमारी नहीं है, वो अपने सारे जोड़ जोड़ के ना भाई, कई बाण हैं इसी भाई जो भाई सारा बेटियां का दकावा हैं, या भी बे बिल्कुल गलत बात है। हम तो नू कहा जमा बिल्कुल गलत बात है। बेटी ने देओ, आदर मान करो, लेकिन जायज करो। न्यू नी के बहू बेटियां का गल घोट के ना, गल मोस के ना, उन्हें तो भाई टेम पे जरूरत पड़े जब भी नहीं पीसा मिले। अर बेटी का देहलियां लग भरया, फिर भी माँ उसका भरता ही जा है, भर दिए जावे है माँ। तो या बहुत गलत बात है बे। तो वा लुगाई इसी थी अपनी भाई, उसने बेटी ए बेटी दिख्या कर दी ना, उसने भाई कदे खसम की इज्जत करी ना, कदे बेटे बहुआं की करी, बेटी बेटी दिख्या कर दी। अर वा बेटी एक दिन आंदी अर ले जांदी। बेरा उनने भी था भाई, के कर दे फिर। तो फिर के होया, एक बार भाई करें गए सहन नुए, टेम बीते गया, तो छोरा भी कह देंदा, "बाबू, क्या न रोला करया करे।" वो तो भाई बार बार, जो उसका बाबू था छोरा का, बार बार भाई समझांदा उसने, अर कुआं लड़दा उसका गैल है, अर क्यों तू उल्टे काम कर रही है, क्यों तू बस लेण दे इन बालकां ने, ये सारे दिन काम करें, इनका घेटी में गूठा दे रखे तू, भाई पानी पात का दूध देंदी, आली सुक्की रोटी देंदी, अर सारा घी जोड़ के ना, अर बेच के ना, अर वहाँ पीसे सारे भाई आंदे बेटी ने दे देंदी, अर बेटी ने भी लुकमा देंदी, कदे उसने दिखाए नहीं। तो फिर न्यू भाई टेम बीते गया, तो एक आधा ऐसा ऊत माणस हो जाए भाई, कुकरे नहीं काबू मानदा, अर घर में भाई सारे घर आल्यां का भाई जितने मेंबर होवे हैं, सबका जीना हराम राखे है, सुख शांति घर की भाई भंग कर दे है। इसी इसी लुगाई भाई पहले भी होई है अर इब भी सै, इसी बात नहीं है वे पहले नहीं थी। तो फिर के होया, एक दिन उस बहू का ताप चढ़ गया अर घर में भाई कोई पीसा नहीं, कुछ नहीं, पीसा न वा रहने नहीं देती, बरकत होने नहीं देती। होवा बतेरा था, फसल में भी होवा था, दूध बतेरा होवा था, लेकिन वा माँ घर में बरकत नहीं होने दिया कर दी। उसने इसे रखा कर दी, उनने तो 100 गरीबां के गरीब, उनने तो मसा मसा भाई पीसा देखण ने मिल्या करदा। तो वा बहू एक दिन करड़ी बीमार होगी। तो बोल्या, "अक बाबू, पीसा तो कोनी।" बेटा तो बस, बेटे बहू सिर्फ कमा कमा कर दे, उन्हें बेचार्यां ने कदे पीसा देख्या नहीं। तो वा बहू अपने घर ते भाई चूड़ियां के भी पीसे नहीं दिया करती, वा अपनी बहू ने तो चप्पलां के भी पीसे नहीं दिया कर दे। वह सारा वो अपने पीर ते भाई ल्या के पहरया करती बेचारी, जिसी भी भाई पीर आले देंदे। तो इतनी भाई खतरनाक लुगाई थी। तो वा बीमार पड़ गई करड़ी, पीसा मिल्या नहीं भाई, पड़ोस में गया मांगण, जमींदार में भाई सबका ऐसा हुआ है। तो ये फागण एड्डा तो भाई बहुत तंगी आ जाया करदी पीस्यां की, भाई मिल्या नहीं करदा पीसा। तो बोल्या, "अक बाबू के करां, डॉक्टर का तो या ले जानी पड़ेगी जरूर, अर घणी तकलीफ हो रही है इसका। अब मेरी माँ पर मांगूंगा, मांगदे लड़ेगी," बोल्या, "मेरी माँ तो, के करूँ?" तो बोल्या, "बेटा, मैं मांगूंगा, देखा राजी राजी देवेगी तो।" तो गया वो, "अक पीसे दे दे, छोरा बहू ने दिखा के ल्यावेगा।" "अक पीसे, पीसे कड़े हैं?" बोल्या, "देण ने। काल तो," बोल्या, "तेरे तमाखू के दिए थे, परसों खलबिंदोलियां के दिए थे, अक पीसा कड़े है? पीसा सही नहीं घर में, जमा जहर खाण ने भी कोनी," बोल्या, "मेरे धोरै तो पीसा।" तो भाई उसका उठ्या छो, बोल्या, "ऊत रांड," बोल्या, "तू जहर खा ले, ल्या तेरी खातर ल्याऊँ मैं, पहले जहर ल्याऊँ, तन्ने खुआऊंगा," बोल्या, "पहले जहर, अर म्हारी तो देखी जागी," बोल्या, "जो कुछ बनेगी।" तो अपने फिर उसने सोच्या, "हाँ, आज भी तेरा गाडा गायू।" तो फिर अपने लागी अलग अलग बोलण, अक ना, मैं तो नू कहूँ थी स्याणा, कोनी मेरे धोरै पीसे, अर जितने थे घी क्या बिक्या था, अर मन तो बोल्या खलबिंदोले मंगा दिए अर सारे ला दिए, मेरे धोरै तो 1 रुपया भी कोनी, मैं तो जमा साची कहूँ। तो कोनी दिए भाई, उनने भाई राजी भी बोल के देख्या, लड़ के भी देख्या, तो इतनी काटर लुगाई थी वा, कि उसने भाई अपनी बहू खातर भाई पीसे नहीं दिए, अक डॉक्टर का ले जा बेटा। तो के करया भाई उसने, बाबू ने, पहले भाई बड़े आदमी सोने की वा पहरया करदे, मुरकी होया करदी, बाली सी कुंडल से पहरया करदे, तो वा पहर रहा था। तो बोल्या, ठीक सै, वो तो रांड वेला ना देवे पीसे। तो उसने भाई एक मुरकी काढ के ना अर अपने बेटे तै दे दी। बोल्या, ले बेटा, इसने सुनार कै बेच के ना अर बहू का इलाज करा लिए। तो के करदा भाई, बेचारा ले गया, अक और कोई चारा नहीं, आस पड़ोस में भी कोनी मिले, अर दिखानी तो पड़ेगी। जब भी भाई उसने दया नहीं आई उस लुगाई ने, अर उस लुगाई धोरै भाई रुपये धरे थे, लेकिन उसने इतना करया पाछे भी, इतना कह्या पाछे भी पीसा नहीं दिया उसने अपनी बहू खातर। तो ले गया वो छोरा, बेच के ना भाई उसने ले गया डॉक्टर कै, तो आच्छी करड़ी बीमार होगी। कई दिन भाई हॉस्पिटल में राखी, जब जाके ना भाई महीना 20 दिन वा ठीक होई, तो फेर वा बेटी आगी, बेरा पट गया उसने, अक भाभी बीमार हो रही है, तो दे दिया उसने किसे हाथ बेरा, फोन फान कोनी होया करदे जब, पुरानी बात है ये बहुत। अक फेट जाएगी बेटी, बेरा नू दिया उसने, अक बेटी फेट जाएगी, अर फेट तो के जावेगी, पीसे जोड़ रही थी, अक ले जावेगी, इस बहाना बहाना हो जाएगा, भाभी ने फेटण आई है, अर जुणसे जुड़ रहे हैं दे दूंगी। बोल्या, के करूंगी, अर इन्हें बेरा पट गया, मेरे धोरै पीसे हैं, देख लिए, कुआं टटोल लिए, तो फिर मन्ने ऊँ मारेंगे। तो उस बेटी ने हो गए थे भाई 5-4 महीने आई ना, तो आएगी बेटी अपना, वा फेटण आई है, बोल्या, भाभी ने फेटण आई है, भाभी ने फेटण आई है। तो इसी ये बेटी थी भाई, घर भरया था जब भी, वा भी बेटी भी भाई अपने भाई कानी कदे नहीं लखाई, अपने परिवार कानी, अक तेरे किसी चीज़ की कमी नहीं, तेरा घर भरया है। अर यू भाई म्हारे तो जमींदार आए है, अर ये भाई भाभी भाई सारा दिन खेतां में काम करें, सारा दिन डांगरां गेल्यां डांगर होए रहवें, अर सारे पीसे माँ जितने भाई बचे हैं, जितनी बचत है, वा सारी तन्ने दे दे है। तो कदे भाई उस बेटी ने भी नहीं सोची, उसने तो भाई माँ दे देंदी अर वा ले जांदी, कोई फर्क नहीं पड़ रहा था भाई माँ बेटियां का। तो या भी बहुत, उस बेटी की भी हम बहुत गलत बात मानां भाई, जिसने भाई अपना पीर नहीं दिख्या दूर बैठी ने, तो नू कहा करें बेटी ने अपना पीर 100 कोस तै दिख्या करे है, लेकिन उस बेटी ने कदे अपना पीर, अपने कदे भाई भाभी, कदे अपना परिवार नहीं दिख्या। अपनी बेटी ने भी कहंदा, बोल्या, बेबे, तेरी माँ तो इसा काम कर रही है, ये तो बळ के शरीफ हैं। बोल्या, ये बोल बाले सारा काम करे हैं, अर या सारा सब किमें बोल्या हाथ में राखे, फसल का भी हिसाब ले ले या, एक एक पीसे का, दूध धार का इसने सारा लेना देना करे है, या कितना घी बेचे है, तो नू नी बेरा बेबे कित जावे है। हमने तो या मसां मसां एक एक रुपया काढ के देवे है। मैं आधी हाण तो भाई तमाखू मांग मांग के होका पीऊँ बेटी, इसा काम कर राख्या तेरी माँ ने। अर तेरे भाई भाभियां ने तो कदे भाई या पीसा दिखांदी ए कोनी, इसा काम कर रही है। तू कह नहीं सकदी इसने सीधा पड़ के, तो के कहो बाबू, अक तू लेके जावे बेबे। वा भी भाई अपनी माँ की ओड़ लागदी। अक बाबू इसी बात करण लाग रहा, मेरी माँ के उन रुपया ने खावे है, लायक जी है घर में, ये खर्च थोड़ा है घर का। तो कदे तेरा नू बहम हो, अक अपनी बेटी ने देवे है। अक बाबू मन्ने कदे नहीं देंदी मेरी माँ, 5 रुपया तो फालतू नहीं देंदी मेरी माँ मन्ने। अर सूट भी बोल्या आए गए लेके जाऊँ हूँ मैं, कदे भी जे सूट लेके जांदी हूँ तो। तो अपने वा भी छोरी भी अपने माँ की ओड़ बोले, तो बाबू ने बेरा पट गया भाई, ये तो माँ बेटियां की के करे है, इसने भाई ले जाण का स्वाद पड़ रहा। अर उसने उत रांड ने बोल्या, बेटी तो फालतू कुछ दिखदा ए कोनी। तो बोले, अच्छा है बेटी। बोले, ठीक बेबे। बोले, हाँ बाबू, और मैं क्या झूठ बोलूँ हूँ? तो अपने बाबू ताह में था, अक देखां देवेगी, देवेगी या बेटी ने जरूर, अर आज मन्ने या पकड़नी है। दोनों माँ बेटियां की बोल्या, या हेरा फेरी पकड़नी है मन्ने। तो अपना वह भाई दाल आवे, कुकरे ने कुकरे बेटी ने दे दिए तू, तो बाबू उड़े तो डगे ही नहीं। तो फिर बाबू बोल्या, के बेटी? बोल्या, मैं तो बोल्या एक बार उड़े लग जाके आऊँ हूँ, तेरा ताऊ बीमार हो रहा पड़ोस में, अर आज जावेगी के तड़के जावेगी? बोल्या, ना बाबू, मैं तो इब जाऊँगी बस, थोड़ी सी बार में और रोटी राटी खा के ना। बोल्या, ठीक सै बेटी, मैं जा आऊँ इतना अर आ जाऊँगा। तो उनका बा में तो गया वो, उस लुगाई ने रुपये धरण की इसी जगह बना राखी थी भाई, किसे ने भी नहीं पावे। एक काठ की संदूकड़ी लेके ओड़ सारी अर उसमें राख्या करदी, अर वा एक धरती में चौरस भाई ईंटां का, पक्की ईंटां का खड़ाहा बना के ना, अर उसमें धर के ना उसने, अर ऊपर एक भाई माटी सी बिछा के ना, अर लीप देंदी उसने, अर उसके ऊपर भाई वा चून का पीपा राख्या करदी धरे। तो किसे ने भी शक नहीं था अक या रुपये कड़े धरे है भाई। उसके आदमी ने उसके गैर हाजरी में सारा रुपये टोह लिए उसने। कदे भाई उसके धरे होड़े किसे ने भी परिवार आळां ने भाई रुपये नी पाए उसके धरे ओड़े। तो फेर बोली, अक बेटी, गया चाल के ना, ऊँ तो बैर राखै तो वा, बैर बेरा लाग जा, कदे न कदे भाई टटोल ले अर पै भी जावैं, घणी छैणी अर घणी चलाक थी वा। तो कहण लागी अपणी बेटी नै, अक बेटी, गया तेरा बाबू तो, अर बोल्या, ल्या, इब काढ के द्यूँ तनै। बेटी नै अर उसनै बेरा था, अपणा ठा के ना चून का पीपा, अर अपणा वा ठा के वा माटी थोड़ी सी, अर काढ ली संदूकड़ी। वो क्यां नै जावै था, ताऊ नै फेटण क्यां नै जावै था, आ गया वो तो जिबे गाल में जान दे उल्टा। तो आके देखै, माँ बेटी भाई रुपये गिणन लाग रहे हैं, एक गारा भरी रुपयां का। तो हाथ में भाई डोगा ले रहा था बूढ़ा। मैड़ा ए मैड़, मैड़ा ए मैड़, मैड़ा ए मैड़। समार दी जमा घर आली। बोल्या, ओ रांड, तू नू कहती जहर खाण नै भी कोनी पीसा। ये कड़ै तै आए बोल्या पीसे? मन्नै बोल्या मेरी कान की मुरकी काढ के दी। तन्नै जिब भी नी दया आई, तन्नै जिब भी नी शर्म आई। अर घर की टूम बिकण लाग गई, तू इब तो पीसे दे दे काढ के ना। तो उसको भाई खूब डोगे मारे। तो वा उसकी छोरी हटाण लागी, बोल्या, ए छोरी, हट जा, बोल्या, तू भी दूर, तू भी बोल्या तेरी माँ की साधी ले थी, तन्नै भी बोल्या स्वाद आ रहा है, जोड़ जोड़ के ना बोल्या धका दिया सब किमे तेरै। तू बोल्या इतना बढ़िया घर में ब्याह राखी, तेरै लाई आग नी लागदी, तन्नै अपणा घर नी दिखदा। बेटी नै 100 कोस तै दिख्या करै अपणा घर, तन्नै ढो लिया म्हारा घर। तो बाबू नै भाई बेटी तै भी खूब कही अर माँ तै भी खूब कही। नू कहा करै शुद्ध आदमी, शरीफ आदमी, इतना शरीफ होवै, सीळा होवै, इतना सीळा होवै है। अर जब उसका छो उठ जाया करै, वो दोयां का भी काबू में कोना आया करदा। तो उसनै भाई पकड़न की भी कोशिश करी अर उस गैल झपटा झपटी करण की भी कोशिश करी, लेकिन भाई उसमें तो इतना हंगा हो गया, इतना गुस्सा हो गया, इतना जोश हो गया गुस्सा में उसका, तो उसनै भाई खूब मारे, उसका खूब मारे, जमा लीली बना दी। अर वा छोरी भी डर गई, अर छोरी अपणा ठा के ना झोला अर भाज गई। तो बोल्या, क्यां नै जावै बे, पीसे लेके जाइए। तो बेटी तो लखाइए कोनी पाछै नै, अर माँ की भाई जमा ओड़ै छोड़ सी भर दी। तो बोल्या, अर आज के बाद बोल्या देखूंगा तन्नै, तू लिए बोल्या रुपये, अर तू लाइए बोल्या घी दूध का हाथ, अर तू लिए बोल्या लेणा देणा। बोल्या तन्नै जमा ए बोल्या सिर पै को खेलगी, काम करां हम, पीसे राखै तू, अर सारी बचत म्हारी धका दी तन्नै बेटी कै। इस छोरे नै भी उभर लेण दे, इसनै भी जी लेण दे, हमनै भी जी लेण दे। हमनै तो तू नू कहेगी जहर खाण नै भी पीसा कोनी। अर ये कित तै आए बोल्या, देख बोल्या कितने रुपये, एक गारा भर री बोल्या तू। तो सारे रुपये भाई खोस लिए उसके घर आळां नै। अर जब वो करड़ा होया, बोल्या आज के बाद बोल्या कुछ नी होगा तेरा हाथ में, रोटी खा, पाणी पी, जितना बोल्या चाहिएगा तन्नै, हारी बीमारी होवेगी हम दिखावांगे, जो रुपया धेला चाहिएगा किसे चीज खातर, किसे काम खातर, तो हम देवांगे तन्नै। कोई बोल्या तेरा हाथ में लेणा देणा नी होगा। अर जाणा हो तो बोल्या ये बोल्या राह पड़्या है, जा बोल्या अपणा घरां जा, चाहे रेल तळै कट, चाहे बसां तळै कट, कित्ते कट मर, कुछ कर बोल्या, घर में रहणा है तो बोल्या म्हारा हिसाब तै रहणा है। भतेरा बोल्या सारी उम्र होगी, जिस दिन तू घर में बड़ी थी, मैं उस दिन लाग गया था तन्नै झेलण, अर यो दिन आ गया बोल्या तन्नै तो जमा हद कर दी, बर्दाश्त की भी कोई बोल्या हद होवै है। तो अपणे भाई जमा भीत बणा दी वा, उस दिन तो जमा लांबी बणा दी। तो छोरे नै आके देख्या, ओहो, आ तो माँ का भाई जमा घणे मारे बाबू नै। माँ ठाई आके नै, अक बाबू गलत करया तन्नै, क्यूँ मारे मेरी माँ कै? अक रै गलत के करया, यो तो मन्नै बोल्या घणे दिन पहले कर देणा था, गलत के करया, मन्नै तो घणा वारी करया बेटा। जमा मन्नै अपणा भाई बर्दाश्त की हद होवै है, अर मन्नै बहुत समाई कर ली, इतने साल हो गए मन्नै इसनै झेलदे नै, तो मन्नै आज भी यो नू करणा पड़्या। या मेरे बेटा नै भी, मेरी बहू नै भी जीण नी देवैगी। अर या तो नू म्हारे घर में बरकत ए कोनी होण देवै। इसनै ना भाई बेटे बहू दिखदे, ना इसनै अपणे पोता पोती दिखदे। अर लेवै हर सब किमे, जितनी बचत है म्हारी, सारी बेटी कै धकावै है, बेटी कै लाई आग नी लागदी। अक बोल्या देख, पीसे मांगां थे जे पीसे दिए कोनी। अर बोल्या देख ये कित तै आए, अर इसकी रठाण देख ले बोल्या, कड़ै धरे है या पीसे। इसकी गैर हाजरी में बोल्या हमनै सारे टोह लिए पीसे, मन्नै सारे टोह लिए, इसके धरे होड़े मन्नै कदे रपिये नी पाए। अर या नू ए हमनै बहकाए गई, हम के पागल हाँ? अक इतनी म्हारा आमदनी होण लाग रही, इतना दूध होण लाग रहा, इतना या घी बेचण लाग रही, आगे भी बेच दे, पाछे भी बेच दे है। घर की कोई सोच नहीं, बस बेटी बेटी का भरण का लाग रही है इसका। तो इतनी सुणाई, इतनी सुणाई, तो जब वा अपणे के बोलै थी, फेर बोलण जोगी थी ए कोनी। अगर ना जाणा हो तो जा बेशक तै, जुकर जब गई थी, इब भी जा, अर बोल्या बड़िए ना म्हारे घर में। माँ हमनै किमे जरूरत कोनी तेरी, हम सुथरी ढाळ रहवां हाँ जमा, तू चली जा है जब, म्हारा जमा सुथरा काम चल रहा है। अर तन्नै रहणा हो तो म्हारा हिसाब तै रहणा पड़ेगा। सारी उम्र होगे तेरा हिसाब तै रहंद्या नै, इब म्हारा हिसाब तै रहणा पड़ेगा। तो जब वा भाई रही, अर जब नू कह थी वा रही, के रही, जब तो भाई उम्र बीत ली, तो यू काम उसने भाई बहुत पहले कर देणा था। तो बताइयो भाई आपने के सीखण नै मिल्या इस घटना तै और किसी लागी? तो सीखण नै तो यू ए मिल्या भाई, नू कहा करै हैं, छकी बेटी तै आच्छा भूखी बहू नै दे देणी, उसका घणा पुन्न होया करै। तो जो कर रही थी भाई वा, उसकी दादस, उस बाहण की, तो बहुत गलत करया भाई उसने अपणे परिवार के गेल्लै। के सब किमे भाई, बेटी कै दिखाए गई, बेटी कै दिखाए गई, उसने कदे अपणे बेटे बहू नी देखे, दिखे के मेहनत करें सारा दिन मेरे बेटे बहू, सारा दिन डांगरां गेल्लै भाई खपा खून होवे हैं, सारा दिन खेत में काम करे हैं, अर अपणे घर आले नै भी भाई वा तमाखू के पीसे भी भाई मुश्किल मुश्किल तै दिया करदी। तो हारी बीमारी तो बहुत वारी आया करदी। अर देखो भाई, अपणी बहू खातर तो उसने बीमार पड़ी जब भी रुपया नी दिया, अर अपणी बेटी की भाई देखो, वा देखण आई भाभी नै भाई, बहाना था यू तो, अके भाभी नै फेटण आ जाए, लेण तो वा रुपये आई थी भाई, अपणी माँ की गांठ लेण आई थी। तो बहुत गलत करें वे, जो बाहण बेटी ये पहले करया करदी, वे भी गलते करया करदी, और जो ईब करें हैं, वे भी वे गलते करें हैं। हम तो नू कहां भाई, किसे नै भी ऐसा काम नहीं करणा चाहिए। ठीक है भाई, आपकी बेटी गरीब है और आप सामर्थ्य हो, भाई का भाई अच्छा काम है बढ़िया, माँ बाप का बढ़िया काम है, सुथरा जुगाड़ है, बेटी गरीबी में है, तो लाओ सहारा भाई, लेकिन सारा परिवार मिलके ना भाई, सब नै बेरा होणा चाहिए कि हम अपणी बाहण का, अपणी बेटी का भाई सहारा लावांगे। जो भी देणा हो, आदर मान करणा हो बेटी का, तो दिखा के दो भाई सब नै, सारे परिवार नै, सबका संतुष्टि हो जाए भाई, हमने बेरा जो लेके गई है हमारी बेटी, तो तळा पल्ला का तळा को क्यों दो? तो इब के करे हैं, बतेरी हैं भाई इसी, हारी बीमारी सै नहीं, हट्टी कट्टी हैं, जिनका हारी बीमारी है उनका तो बेचारियां का भाई देखो बीमारी में लाग जाए। क्यों बेटे बहू भाई परिवार आले बहुत कम देवे हैं उन्हें, तो उन्हें सोचा है कि माँ की तनख्वाह आवे है अर तनख्वाह में तो ले लेगी दवाई। अर जिनका भाई ना हारी बीमारी है कुछ, तो वह अपणी भाई सारे रुपये जोड़े हैं अर अपणी बेटियां नै देवे हैं, फिर भाई की न्यारी कसर रह जाए। जै भाई भाई साहूकार है फिर तो कोई दिक्कत कोनी, अगर भाई गरीब है, भाई नै जरूरत है, तो जरूरी नहीं है भाई माँ नै दे दिया तो भाई भी देवेगा भाई। भाई का ना ब्योंत है तो माँ नै दे दिया, इसा भाई नै दे दिया। तो अपणा परिवार देखणा चाहिए भाई, बेटी नै भी अपणा घर सौ कोस तै दिखे है, अपणा घर दिखणा चाहिए है कि मेरा भाई गरीबी में है अर मेरी माँ नै दे दिया, यू बतेरा है। अर बेटी नै भी भाई लुकमा नहीं ले जाणा चाहिए घर तक कुछ भी कदे भी। तो जो भी ले जाए भाई, अपणे भाई नै, भाभी नै, परिवार में दिखा के लेके जाओ भाई, जबे बढ़िया लागे है अर जबे भाई आपसी मेल बण्या रहे है। अर ये पल्ला तळा को ले जाणा, ले आणा भाई, यो बहुत गलत बात है। हम तो भाई देण आलियां की भी मानां हां गलती अर लेण आलियां की भी गलती मानां हां। तो गरीब बेटी का तो भाई सब सहारा उए ला दे हैं, ए गरीब सै बेचारी का फालतू चल्या जागा। भाई भाभी भी सोच ले नू, माँ बाबू भी सोच ले हैं। तो गरीब का तो भाई लाओ सहारा, जब बेटी किसी चीज़ का कमी नहीं है अर फिर भी भाई, भाई गरीब सै अर फिर भी उसनै भाई गरीब बनाण लाग रहे हो, ओड़ा धका धका बेटी का, बेटी का तो लाई आग नहीं लगती, नौकर चाकर काम करे हैं, टैक्स लागे हैं बेटियां का तो। अर भाई एक एक पीसन तरसे जा हैं, फिर भी माँ नू सोचेगी के रा के दे दूँ, अर फिर भाई भी दे दे, मैं भी दे दूँ। तो या बहुत गलत बात है बे, बहुत गलत बात है। ये घर खोण आली है भाई, घर बसाण आली बात नहीं है। तो जायज़ देओ बेटी नै, जायज़ लेओ, जायज़ देओ, तो जायज़ आदर मान करो, जिसा आपका ब्योंत सै उस हिसाब तै। तो बताइयो आपनै किसी लागी या बात भाई, उस बेबे नै बताई है कि इसी इसी थी मेरी दादस। तो जब मेरी सासू का बोल्या, मेरे सुसरे का भाई जीवन माड़ा हा रूसर होया, तो मेरे दादसरे नै नू कही थी, भाई अपणा लेणा देणा मेरे सुसरे तै दे दिया। तो फिर वो करण लाग गया, तो फिर उनके भाई सुथरे दिन कटण लाग गए, क्यों कमावा सही थे, सही म्हैस राख्या करदे भाई। तो फिर तो दूध घी का भी उस तै नहीं भेद करण दिया उसनै। ठीक सै तू घी काढ़ेगी, बिलोवेगी, सब किमे करेगी, तो उसका घर आला धोरे बैठ जांदा और तांदी जब भी बैठ जांदा, तो उसनै बेरा होंदा सारी चीज़ां का, कितना म्हारा घी है, कितना बिक्या है, तो मेरी गैर हाजरी में तू घी नहीं बेच देगी। तो घी का भी भाई उसने अपना सारा अंडर में लिया उसके घर आले नै। अर फिर भाई उनका सुथरा काम चाल्या नू कह थी। फिर उनका भाई, फिर उनके सुथरे दिन आए, जो मेहनत करी थी जब वो आगे आई। इतने साल में भाई उस माँ नै उस घर में रुपया नहीं जुड़न दिया, सब किमे बेटी का धका दिया। अर 2-4 साल में भाई जब वो लेणा देणा करण लाग गया अपना, तो उस घर में भाई पीसे जुड़ गए, पीसे आले हो गए वहाँ। देखो इतना धका कर दी वो अपनी बेटी का, तो बहुत गलत बात करी वे उसने, बहुत ज़्यादा। और उस बाहण ने भई या बात अपने तै शेयर करी, तो इस तै दो बाहण भी शिक्षा लेवेंगी। है कि हम भी करां हां, तो कोई करे है तो उसने या शिक्षा लेणी चाहिए है कि क्यों भाई अपना घर बर्बाद कर रहे हो, जायज दो बेटी ने। आगे इन्हें भी अपने बालकां खातर कुछ जोड़ना है, कुछ करना है। तो बताइयो वे भाण बेटियो, किसी लागी अपने या सच्ची बात। राम राम, जय हरियाणा, जय भारत। अंधेरा हो गया वे इब तो।